सुणे के? यो कोई सोण का टाइम है? क्यों? नींद आओ जद सो जा माणस, टाइम बतावैगा के? तो घर में न्यू भी देखणा चाहिए, एक सारा काम पड़्या है। के काम पड़्या है? रोटी थमने खा ली, माँ ने खा ली, मन्ने खा ली, और के काम पड़्या है? अच्छा, रोटियां के अलावा घर में कोई काम ए ना होता? तो और किमे काम सै ना जाए, तो माणस भी है और मैं एकली कोनी ना, मेरा सिमर्या इतना काम। मैं न्यू कोनी कहंदा तेरा सिमर्या है, खड़ी होके ने अर माड़ी साफ सफाई कर ले। क्यों? साफ सफाई नै आड़े लगन आ रहे हैं, क्यां तै कर ले? बेबे अर बटेऊ आण लाग रहे हैं अर उनका खाण पीण की तैयारी कर ले। फिर बेबे बटेऊ आके फर्श चाटेंगे, बैठ जाएंगे, खाट बिछ री। तन्नै भूंडा कोनी लागे के? के भूंडा लागे था? अच्छा, कल नै थारे घर जावांगे हम, तो न्यू ही राखेंगे वे भी? एक बात बता दूं थमने, बात बात पे मेरे घर क्यां ताईं जाण की जरूरत ना है, उनकी होड़ कोनी हो थारे पे। आई बात समझ में? उनका तो नौकर चाकर काम करे हैं, वे तो बहुआं नै सूती नै ठावें भी कोनी। मन्ने उनकी होड़ करनी भी कोनी। बस तो फिर, होड़ ना करनी ना तो उनका नाम जबान पर ना लिया करो, फायदे में रहोगे। अरे तो घर का काम तू नहीं करेगी तो? तो अपनी माँ तै कह दो ना, वा बैठी बैठी खाट तोड़न लाग रही। उम्र रह रही उसकी काम करण की। अच्छा, एड़े तेड़े करण की उम्र तो बड़ी रह रही उसकी। एड़े तेड़े करण की, तेरे तै के कह दिया उसने? मेरे तै तो किमे कह भी कोनी सकती, समझ गया? इतनी तो हिम्मत भी ना है। जितनी तन्ने लड़ाई करनी है उसने ना आती। एक बात बता, काम का टाइम आ जाए जब तो उसकी उम्र बूढ़ी हो जाए, और खाण का टाइम आवे जब वा म्हारे तै भी बाळक हो जा। क्यों, खा भी ना सकती के इस घर में? तो जब खा सका है तो काम भी कर सका है, काम भी करवाओ उस पे। तेरे गेल तो है ना, बोलना है पाप सै। फिर जरूरी था? किसने कही थी? मन्ने संदेशा भेज्या था के आ मेरी गैल सींग फंसा? अरे सोऊं थी आराम तै, सोण दे रे। म्हारा मत ना करे, कम तै कम न्यू देख ले, रिश्तेदार आवे घर में। फिर रिश्तेदार आओ तो मेरे सिर पे बैठेंगे, यो घर पड़्या ओड बड़ा। सिर पे बैठण नै कोई ना आया करता, राजी खुशी पूछण नै आया करे सारे। राजी खुशी तो फोन पे भी पूछ सके हैं, पर सब लेन देन के भूखे हैं, बेरा ना के हूस ले जावां इस घर में तै। किम्मे कोनी लेण की भूखी वा। रहण दो बस। छोड़ दे इस बात नै आड़े। रहण तो हम ए देवां। अरे साई बेशरम वो बटेऊ, आई बर गेल्यां आ जा है। न्यू भी ना देखता। किम्मे लेण देण की भूखी कोन्या वा। अर आज ताईं तेरी तो संदूक खुलवाई कोन्या उसने। मेरी संदूक तो वा खुलवा भी ना सकती, उसकी लेवल के बाहर के कपड़े हैं, 5-5 हजार की साड़ी पड़ी है, कदे देखी भी है उसने? हाँ, बेरा है, बड्डा बाप की औलाद है, म्हारा आली तो ने 500-500 ही पैर का काम चला तो मैं तो हूँ बड्डे बाप की औलाद, और इस बात का थमने के सारे गाम राम नै बेरा है। कम तै कम म्हारे खातर नहीं, खुद की इज्जत खातर तो घर का काम कर लिया करे। क्यों? अब रिश्तेदार आओगे, देखें, तेरी बड़ाई करेंगे वे। एक बात बताऊं, जिस बेटी के घर में 10-10 नौकर चाकर हो ना, और उस घर तै बेटी ल्याण की सोचो, तो कम तै कम इतनी तो हिम्मत रखो, खुद के घर में एक नौकर रख सको काम करण ताईं। म्हारा तो ब्योंत कोनी। अरे फिर? इसी तीसी होगी मेरे मामे की, जिनने रिश्ता करवा दिया। इसी तीसी होगी तो ले ले तलाक फिर, क्यों ना लेंदा? मैं तो कहूँ सौ बै। तन्ने ना आंदी शर्म, मन्ने शर्म आओ तलाक का नाम तै। हाँ, तन्ने आवे शर्म है। तो इस शर्म तै चुप रहा करो, मेरे तै काम धाम की ना कहा करो। खामखा की नींद और खराब कर दी, सिर में और दर्द कर दिया। माँ, भाभी ने कह दे, बेबे आण लाग रही, क्या साफ सफाई कर लेगी। अरे वो बड़ला गया तो था, उनका जुतबा चलना रहा, मैं तो देखूं चोचे लाग रही बोलण। मत जब तो तेरा ही न्यू हो रही थी कि मन्ने तो बड्डे घर की बहू चाहिए। भाई, बड्डे घर की तो आया करें, जाया भी करें, छोटी भी आ जा, बड्डे की भी आ जा, काम तो करया करें बहू। तो काम करे, काम का हाथ तो ना लामती वा। लामदी क्यों कोनी, वाए करेगी, मेरे पे काम हो सै, न्यू बता। माँ, उनके घर में तो नौकर चाकर काम करया करते, तन्ने तो न्यू देखनी चाहिए थी ना, के आड़े किस तरह काम करेगी वा। उड़े तो भाई नौकर चाकर थे उनके, माँ बाप न्यू भी तो देखना था, उड़े के नौकर चाकर जाएंगे गेल, यो लक्खण तो सिखावां काम का तो। माँ, उसके माँ बाप ने तो न्यू सोच के घाली थी, अक आड़े भी नौकर चाकर काम करेंगे। भाई, मेरे पे तो इब काम होवे कोनी। उनने तो न्यू सोची थी कि सासू करे जागी काम या बैठी रहेगी। तो माँ, तू इतनी उसकी गैल लड़ाई भी मत करया कर। अच्छा, काम की ना कहवे, मेरे पे बना सही काम। तो इब तो वो रोटियां ना भी छोड़ देगी, फिर क्या करेगी? छोड़ देगी तो होटल में तो ले आया करो और उसने बंदड़ी ने दे दे करो ले आके। कै दिन ते ले आओगे होटल में ते? मन्ने के बेरा, या बात उनने पूछो। उनने पूछो, ठीक है। ठीक है, ये मैं पोए जाऊंगी और बहू बैठी रहेगी। सा दिमाग खराब करण का मतलब रह, पड़ी रह, नींद पूरी कर ले। तेरे माँ बाप ने कह दे, नौकर भेज देंगे आड़े चार पांच। क्या हो गया रे? होण ने क्या होता माँ, काम की कही, अगली नै बोली मन्ने तो नींद आवे है। बोले रिश्तेदार आओ, थारे आओ, मेरे थोड़ी आओ हैं। हाँ, छोटनी आई मन्ने कह गया, बोले तू उसके गैल पड़ी रहो, रोटी भी ना पोगी तो। मैं के गैल पड़ गई, काम तो करना पड़ेगा भाई उसने। या चीज पहले खोल के ल्यावा रे, जब तो तेरे भी दिख गई, हाय बड्डा घर की, हाय बड्डा घर की। पढ़ी लिखी थी मैं, सारा काम जाणा है, बोले हमारी बेटी तो सारा जाणा है। और के न्यू पूछनी पड़ा, रोटी भी पोणी आ सै अक ना। बोले तेरा और तेरी माँ का कर दूं, वो ही बहुत सै। अच्छा। बोले देश दुनिया मेरे पर ना होवे। बता, वो बटेऊ और छोरी देश दुनिया हो गए इस खातर। म्हारी छोरी बटेऊ भी बिगाने हो गए के, उनका खातर भी कोनी वो उठण तैयार हो रही। माँ, बिगाने जब आप आए होगे, तो छोरी रै बटेऊ लागे के हैं इसके। रही बात इज्जत करण की, जिसी इसके माँ बाप मेरी जाए बाद करे हैं ना, उसी या उनकी इज्जत जाणे है। सिखाया तो कोनी उनने किमे, अक अच्छा क्यों होया करे, बुरा क्यों होया करे। उनने तो बस यही चीज सिखाई है। धन में म्हारा नौकर काम करे सै, अपनी औलाद तो सिखांदे। इसका गेले भेज दे दो चार नौकर, कह दे रे, अक म्हारे तो नौकर आए ही, ये करेंगे। अर ब्याहण की भी के जरूरत थी, घर ने बिठाए रखा रे। क्या ना मेरे भी कर्म फोड़े, जब तो तू भी बड़ी राजी हुई थी माँ, बहू इतना ले आओगी, इतना ले आओगी, धर के चाट ली उसने। टिकड़े ना पोंग के फूकूंगी मैं धन ने। छोड़, बात कोन्या करे। धन ने खड़ी हो ले, किमे तू कर, किमे मैं लाग के ले भाई, मैं जा सूं भीतर दिखा, मैं कहूँ सूं उसने किमे कर, के कर। उसने मत ना कहो, मत राड़ छेड़े माँ। वो बटेऊ आओगा, देखा के हाल हो रहा घर में, के इज्जत रह जाएगी उसके स्यामी। चल बेटा, आपां करांगे। मैं बाजार में जाके इतना साग सब्जी ले आऊं भाज के। ले आइए भाई, नींबू नांबू भी ले आइए। हाँ। और मैं निखिल कह दे कर लेगा थोड़ा। हाँ। ठीक सै। माँ, तू कसूती राजी हो रही है। बटेऊ के आण तै पहले कुर्सी लगा दी और जब मैं उरे बिठा लूंगा बटेऊ ने जबर। भाई, मैं उरे छोरी ने बिठा लूंगी। कोई ना माँ, और बेरा कई देर होगी फोन आए, तो ये पहुंचे कोनी है। आ जाएंगे। भाई। राम राम बे। राम राम भाई, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। राम राम। आ गई बेटा, ठीक सै। माँ। तू बता। मैं भी ठीक सूं। विक्की, ठीक सै के भाई तू? बढ़िया, तू बता। भाई, मैं भी ठीक सूं। हाँ, घणे दुखी तो नहीं हो गए गर्मी में? भाई, के बतावां दुखी होण की तो, बस में घणी ए भीड़ थी। हाँ। सीट भी वारी मिली। मखा ले कोई बात ना भाई, बाट देखदा होगा, पहली बस में चाल पड़ा। ना, ठीक करे। और ऊं भी गर्मी में बुरा हाल हो जाए, जमा ना पूछे। हाँ, बस पूछे ना तो भाई न्यू कर गाड़ी लिया ना, मन्ने गाड़ी में ले आया करिए फिर तू। ए बेबे, भगवान करे तेरी जबान फले और गाड़ी भी आवे इस घर में। और के भाई, गाड़ी भी आ जाएगी और फिर सारे घूमण चाल्या करांगे। और गाड़ी का तो सारे ढाल का सुख सै। और दोनों लिया करांगे। भाभी ना दिखती, के करे है? ए, किमे कोनी बेबे। अरे जीजा, मेरे वो जूते ले आए? कौन से? जो पिछली बार आप कहो थे ले आऊंगा। अरे चिंता ना कर भाई, ले आए हाँ तेरे जूते भी। ठीक। हाँ, ले आए जूते, छोरियां का खर्चा करवाया करे के बावला। तो के हो गया माँ? ए माँ, के हो गया, क्यों? फिर उरे जूते ना मिलते बेटा, इसी बात करे। माँ, के हो गया फिर, म्हारे तै तो छोटा ए सै। तड़के और किमे मंगवाओगा, छोरियां क्यों खर्चा करवाओ बता? किमे मंगाओगा वो ल्या देंगे, रुपये तो लागे है, जी थोड़ी ना मांगे है। चाह ना पानी ने, मेरे जूते ले आई, ले। सुने मैं के? ले मैं बना ल्याऊं बेटा चाह, सुत्ती होगी वा। क्यों भाभी बना? के बात होगी बेटा, मैं बना दूंगी। घरबारण भी धरे होगी, वा बेचारी थक के सोगी होगी, कई देर की काम। प्रिया। दोपहर हो रही सै। ठीक है माँ, सुत्ती होगी भाभी। ले मैं ठा दूं जाके। ए कोई ना माँ, तू मैं बुला ल्याऊं जाके ना। भाई, मैं भी मिल लेती। देख, मैं जगा देंदी जाके। तैं बना लेंदी चाह। तो न्यू ही तो कहूँ थी, दोनों जनी मिलके बना ल्याए, पर भाई भी जा ठा दे तेरी भाभी ने। काम ज्यादा हो जाएगा। आपे उठ जाएगी वा तन्ने देख के। और सुना माँ? ठीक सै बेटा, थारी सुनाओ। ठीक सै तबीयत? काम धंधा ठीक सै? और तेरी पढ़ाई कैसी चल रही? ठीक चल रही है रिश्तेदार, आप बताओ। बस हो रहा है टाइम पास। फोन में लाग रही है, मन्ने सोची सूती होगी। क्यों, नू क्यां तै सोची? अर फोन चलाऊं तो अपना चलाऊं हूँ, थारा थोड़ी चलाऊं हूँ। और वो भी दियोड़ा भी मेरे बाबू का है, थारा दियोड़ा भी ना है। अरे मैं कद नू कहूँ मेरा दिया होया है, पर इतने रुक्के मारे, कम तै कम एक बार बाहर तै लिकड़ आवे। क्यों, के काम हो गया इसा मेरे तै? काम इबी भी तो माथा मार के गया था, फिर जरूरत पड़ गई के? काम किमे कोनी, वो छोरी रे बटेऊ आ रे, कम तै कम धोरै आके मिल तो ले उनतै। 1-1.5 घंटा खातर ना आए वा। वा छोरी तो 5-7 दिन हाले ना, आड़े जम बनी बैठी रहेगी। और बटेऊ तो इब ना तो लेण आओगा जद मिल लूंगी। अगर मेरा ही मिलण फेटण तै वो घणे फूलेंगे। मिलण फेटण तै कोई ना फूल्या करता, पर जी राजी हो जाएगा अगले का भी, अक हम आए हां, आंदे भाभी मिल ली। हाँ, वे मेरे खातर ना आए, वे अपनी महतारी खातर आए, उसतै तो मिल ली होगी। तो तू भी तो किमे लागती होगी उसकी। मैं तो लागूं, उस बात का मन्ने बेरा है बस। क्यों? रहण दे, इतना पक्ष ना लिया कर तू। मैं किसे का पक्ष ना लेंदा, पर जो सही चीज है ना, वो बताण लाग रहा हूँ तन्ने। के सही गलत है, तू बताओगा मेरे तै? बालक तो सूं कोनी मैं, अक मन्ने सही गलत का ना बेरा। ऊंची आवाज में ना बोले। ऊंचा तू बुलवावे है ना, मन्ने भी बेरा है, अक तेरे बहन बहनोई आ रहे हैं, मैं आपे फेट लूंगी। मैं एक बात बताऊं, पीर की इतनी धौंस नहीं दिखाया करते। भाई भाभी तेरे भी हैं, कल ने वे नू करण लागे, जब कित बड़ेगी तेरे गेल्या। मेरे भाई भाभी मेरे माँ बाबू का खावे हैं, आई बात समझ में? उनकी इतनी औकात कोनी अक वे मेरे सामने बोल जाएंगे। तो मैं किसका खाऊं? मेरी माँ का ही खाऊं हूँ, उसे ने पाल पड़ोस के ओड़ जोड़ करया हूँ। फिर रह ना अपनी माँ के पल्लू का बंध्या। मैं तो ना कहती कि मेरे इशारा पे चाल तू। तन्ने तो ने हर बात। भाभी। राम राम बेबे, ठीक सै डिम्पल? बस ये उठी थी, नींद में थी, तेरे भाई ने ठाई हूँ, सिर में दर्द हो रहा था थोड़ा मेरा। कोई बात ना, मैंने चाय बना दी, चाय पी ली, सिर दर्द ठीक हो जाएगा। ना, मैंने गोली ले ली बस, चाह थामे पी लो, आऊँ मैं थोड़ी बार में, बाहर आऊँ। कोई ना, या बना दे डिम्पल, तन्ने क्यों दिक्कत करी है? आवे थी। क्या हो गया, डिम्पल बना ली तो? डिम्पल का भी तो घर है, कोई मेहमान थोड़ी है। हाँ। और के भाभी, न्यू ही समझ के बना दी मैंने तो। आ जाओ। आऊँ, चल, जाओ चाय पी लो। देख ले, ये छोरी ने बना ली आखिरकार चाह। फिर क्या हाथ टूट गया उसके, चाय बना ली तो? छोरी ने बना ली। तू आया मेरे धोरै बक बक करण ने, चाय बना ली हो तने। क्या कर? इन जाड़े ना पीसे, नहीं, नहीं काट दूंगी प्लास तै। फसल फुसल तो ठीक ठाक बोगी होगी जी। ठीक सै सुरेश, टाइम पास हो रहा है। आपने बेरा है, फसल में तो के आनी जानी इसका। बस वही बात है जी, अगर जमींदार जमींदारा करना छोड़ देगा तो आम लोग के खाओगे? किमें राम गेल पड़ रहा है। राम की तो पूछे ना, जिस टाइम बारिश करनी हो उस टाइम करे कोनी, और जिस टाइम नू हो ना तो फसल पक के तैयार होगी, उस टाइम सारा नाश बिठा देगा। ये सुरेश, मैं तो जाऊँ, लेके जाऊँ। हाँ, ये बात। बस रहने दो ना कि। ना बेटा, ना, ना जी, ये तो होया ही करे हैं। ना जाइए, जाके फोन नो है, दो चार दिन में है ना, जल्दी करके छोड़ देंगे तेरी बात। कोई बात कोनी जी। क्यों, आपणा मौसा की आसन सी थोड़ी कम है। हाँ, वो तो मन्ने भी बेरा है, चिंता ना करो। ठीक सै माँ, फिर। अच्छा। ठीक है जी, कोई गलती सलती हुई हो तो ना, ना, गलती क्या होती? और थारी माँ ने राम राम। हाँ, ठीक, ठीक है। चल, 10,000 छोड़। चला जाऊंगा मैं, क्यों? चल। अड्डा ताई छोड़ दे। बैठ जा बेबे। भाई। हाँ बे। बैठ तो गई, तू मेरी बात और सुन ले। बता बेबे, के कहना है? मैंने थारी सारी बात सुन ली भीतर। म्हारी? म्हारी कौन सी बात सुन ली तने? वो भाभी छो में आ री थी। ना, ना, वा तो मेरे पै छो में आ री थी। भाई, किसने सिखावे तू? इब मेरा ब्याह हो गया, बालक कोनी मैं इब। कोई बात कोनी, उसका स्वभाव ही ऐसा है। अर किमें कह्या करे ना, पीहर की मरोड़, वा कर रही है वा। कोई बात ना भाई, रहना तो उरे सै, चाहे मरोड़ करके रहो, चाहे राजी खुशी रहो। पर भाई मेरी बात सुन, जब भाभी खुश कोनी ना, तो मैं आना जाना छोड़ दूंगी भाई। हाँ, उसने तेरे तै थोड़ी दिक्कत है, उसने तो माँ तै भी दिक्कत है, विक्की तै भी दिक्कत है, मेरे तै भी है। हम कित लिकड़ जावां बे? भाई, थम तो ना लिकड़ सको, और क्यों लिकड़ के जाओगे? थारा तो घर सै, थमने तो उरे रहना पड़ेगा, पर मैं तो जा सकूँ हूँ ना। क्यों, तेरा घर कोनी हो? ब्याह दी, इसका मतलब यो थोड़ी है अक पराई होगी, घर तो तेरा भी रहेगा यो। भाई, पराई तो कोनी, पर हाँ, घर जरूर पराया हो गया। ना, ना बेबे, कुछ पराया ना होया करता। तो ठीक सै, उसके समझ में आओगी तो बढ़िया, ना समझ में आओगी तो अगली पछताओगी, अपना तो के खोवेगी। भाई, तो आपां पछता रहे हाँ। के सोची थी, पढ़ी लिखी सै, घर संभाल के रखेगी, हैं, सब क्यां का ज्ञान पाओगा। पर देखिए क्यूकर बोले छो में, मेरा तो जी ना लागे भाई, इसा में कती ना लागे। कोई ना बेबे। ना बेटा, तू चिंता ना कर, इसी कोई बात कोनी। तू अपने ऊपर ना लिया कर के मन्ने देख के कर सकिया। माँ, चाहे किसे ने देख के कर दियो, चाहे ना कर दियो, पर न्यू बता, आज तो मैं आई सूं, मेरे धोरै बैठी भी कोनी। सब समझ आ जाएगी बेटी, लाडां की पाली होई सै या, हैं, घणे दिन थोड़ी होए सै ब्याह। ले माँ, ठीक सै, कोई बात ना, मन्ने तो चार दिन रहना, पाछे तो मन्ने जाना ही पड़ेगा। पर भाई, मेरी वजह तै कलेश हो ना घर में, तो तू बिल्कुल ना करिए कलेश। किसी बात करण लाग रही तू? तेरी वजह तै क्यों कलेश होगा? अर रही बात कलेश की, बेबे, जिस दिन तै या ब्याही आई है ना, यो कलेश मैं तो उस्से दिन तै देखण लाग रहा हूँ। एक दिन भी किसे तै भी सीधा मुंह कोनी बोली। अगली लेबर जब्बे नू कह दे, मैं तो यो ल्या रही हूँ, यो ल्या रही हूँ। थारा के जुगाड़ था, कित पटक दी मेरे बाप ने, कित के कर दिया। मैं कहा, ठीक सै भाई, म्हारी किस्मत खराब थी। कोई ना भाई, आपां ने दब के रहना पड़ेगा, घर तो बसाना ही सै। भाई, हमने तो भुगतनी पड़ेगी बेटी। बेबे, बात वा है, अगर दोनों जने एक से हो जाएंगे, तो चाहे तड़का घर पाड़ लो, एक जने ने तो निभना पड़ेगा। वाह, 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 नहीं निभेगी, तो मन्ने निभना पड़ेगा। किमे बात कोनी बेटी, मैं भी कर लूँ सूं थोड़ा बहुत, वा कर लूँ सूं थोड़ा बहुत। ठीक सै माँ, मैं रहूंगी इतना, मैं भी करूँ। तू तेरे ऊपर दिल पे ना लिया कि मेरे करके करा सै, इसका स्वभाव ऐसा है। ठीक सै माँ। अब तू अपने, मेरी बात सुन, घणा किमे करण की जरूरत कोनी है, अपना आराम करया कर, काम करण ने तो उड़े थी ही नहीं। ना भाई, आराम करे के पार पड़े सै, मेरी आदत खराब करोगे थम तो। आए, छोरी अपने घर में आराम करण ना आया करे, अब दो चार दिन अपने घर जाके अपनी माँ गेला बोलूं बतलाऊंगी, काकी ताई धोरै जाऊंगी, अर उरा आंदे तू काम लगा दी, के फर्क रह गया उरा आण में अर उड़े जाण में? कोई बात ना भाई, यो इब तो न्यू कह था, यो तेरा घर सै, पहले नहीं करया करती। फिर पहले करया करती, पहले तो घर में काम करणिया कोन्या था। इब तो न्यू लगा ले, वो लड्डन भी बड्डा हो रहा है, करे जागा अपना आप। ठीक सै, कोई बात ना। अर मैं के इतना काम करूँ सूं, ले वो बर्तन पड़े हैं, मैं धो दूँ हूँ। वो भाभी का आसंग कोनी, सिर में दर्द हो रहा है, दवाई पाणी ल्या दे तू उसने। तन्ने भी बेरा है, इब तू मन्ने चलाण लाग गई जिसा उसके सिर में दर्द हो रहा है। कोई बात ना भाई, मेरे आगे चोचले करदी होगी, पाछे तो करेगी काम। इब मैं ठीक सै, फिर कर लेगी तो ठीक, ना करेगी तो ठीक। और तू घणी सी टेंशन ना ले बेटी। ए माँ, ये छोरी कित बर्तन धोगी? ले। जा किन तू ही कर दे। जाऊँ, मैं करवा। चिंता तो माँ साची है, इस गेल तो वा हो रही है जिसकी उतर जा लोई, और उसका के करेगा कोई। आदमी के इतना भी पीसे का घमंड नहीं होना चाहिए जितना या लुगाई कर रही है। माँ, मन्ने तो खूब समझा ली भाभी, पर वा तो एक भी ना सुणती मेरी। के सुणेगी वा, घर की मरोड़ मारी जाचो गर्द, हैं? मेरा नू सर, मेरा नू सर, हमने तो जमा कती खरीदण न हो रही सै वा। अरे एक बात बता माँ, पड़ोस में और भी बहू आ रही है ठाडे घर की, वे तो न्यू ना करती जो वो तो ना करे, खूब काम करे, दम्मड़ दम्मड़। हैं? बेरा भी ना लागे सासू बहुआं का, नणदां का, ऊपर कद आगी कद चलगी छोरी, कुड़का का काम कोनी। वा तो मन्ने या बात समझाई थी, मखा या मरोड़ आच्छी ना सै, पैसा तो आणी जाणी चीज सै, काल ने वे माड़े होगे तो के उनने छोड़ देगी? सब ने नुए मुंह में घालै सै, या तो फोन पे लागी रह सारा दिन। अरे ऊं भी बहाना बना के पड़ जाएगी, आज मेरा पेट दुखे सै, आज मेरे सिर में दर्द सै, बेरा ना। अर मन्ने तो कह भी दी, भाभी काम मन्ने ना करे, पर राजी बोल ले तू, पर उसते तो वो भी ना हो। के करूं, मन्ने तो नू भी कह दी, ले ये टिकड़े मैं पो दिया करूंगी सांझ सवेरे के बेबे, और काम तो करया कर। ये बता, मेरे पे ये पोचे थोड़ी लाग सै, हैं? कपड़े थोड़ी धोवै सै मेरे पे। अरे एक बात बता माँ, घर में रहेगी, सुथरा रखेगी, तो उसे का काम आओगा। हम कितने दिन रह लेंगे उरे? चार दिन सूं मैं, पाछे चली जाऊंगी मैं तो। छोरी तो नू है, दो दिन सांस लेण ना, ओड़े भी तो करदी करदी आ, छोड़ के बिठा दे सै न्यारे ही। ए माँ, सांस लेण ने के म्हारा जी लिकड़ रहा सै, काम करण तै आदमी माड़ा ना होया कर। अर थोड़ा बहुत तू करवा दिया कर रे गैल लाग के। हाँ, नू कहती वो तो किमे ना करांदा। बार एक बात बता भाई, घर ने कोई आके देखे कोनी अपने। अक छोरा के काम करे है, सब्जी काट दे, हैं, कासण बर्तन कट्ठे कर दे, अर ले झाड़ू भी काढ दे, के जा है म्हारा गामां में। रल मिल के कर लेंगे। और रल मिल के करया कर, और उसके स्यामी ना बोल्या कर, तन्ने बेरा ही सै, उसके शर्म तो सै कोनी। न्यू बोली, इब के मेरे स्यामी बोल गया ना तो मैं शर्म ना करूंगी, बढ़ा दूंगी भीत के। तू न्यू बता, हाथ ठा दिया तो के शर्म रहेगी? ना, ठीक है, तो नो कर ले। हाँ, और मेरे धोरे भी आ जाया कर, कदे कदाऊ चक्कर मार जाया कर, तू कदे कोनी आवे। ठीक सै, काम है। हाँ, वो भाई आ जाए, तू कदे ना आवे। और पढ़ाई ठीक ठाक चल रही तेरी? बढ़िया चल रही। तू चिंता ना करया कर बेटी इसकी। ए माँ, चिंता कोनी करूँ मैं। सारे की चिंता करे जा सै तू। मैं तो बूझूं सूं इससे। तू राम तै अपने दो दिन आई सै, राम तै रह, मैं मेरे पे करवा ले, के करवा। अच्छा, न्यू बता, मेरे बाबू का फोन फान आया के? गाम में तो ना आवे के उल्टा? ए, वो आओगा ही, बेकी में रह रही सै, कोई में जमीन के करे सै वो, ठेका ठाका न दी सै, के करी सै, बेरा कोनी। फिर इतनी कितनी जमीन सै अपने? सै तो थोड़ी है, उन्होंने सोचा। मने बेरा सै, चाचे ताऊ घणे सै ना, सबके धोरे आज चार दिन उसका डटूंगा, पांच दिन उसका डटूंगा, के महीना नू ही लिकड़ जाएगा और मेरा जाण का टेम हो जाएगा। आ जाएगा। और मेरा आया पाछे नहीं चला जाए मेरे ते मिलके ने। तेरा बेरा ना था। अर माँ, तू फोन मिला के बात करती रहा कर बाबू तै, बुलाया कर, न्यू ना आवा वो चाल के ने। ये मेरे कन तो फोन सै कोनी, ये मिला के दे दे तो मैं बात करूं, मैं के पढ़ रही सूं। अर तेरे धोरे रह यार, तू बुला लिया कर। यो बुलाण लाग रहा, मैंने बात करी थी। कराऊं सूं माँ, 2 मिनट रुक जा, फिर भूल जा सै। ले ठीक सै, छोड़ो इन बातां ने, चाह बना ल्याऊंगी तेरी खातर। बना लेना, मैं बना दूंगी बेटी। न्यू ना भाई, भाई बतला ले। हाँ, बतला राख्या सां। ये तो मेरा के बिगड़ जाएगा, बना ल्याऊंगी तो मैं बेटा। कोई बात ना। दो दिन आई सै, आराम कर ले, खेल ले, खा ले अपना। कोई ना। हैं? मैं सुना इतना मैं बना दूँ। और भाई तरबूज लिया दी बेबे, आ रही सै। मैंने इसतै कही तो थी, अरे वो फार्म हाउस के बता था तू, ते बेल लाग रही। हाँ, उड़े कुण ले जा रे? चल, शाम को चलना। हाँ, बाइक पे ले जाइए और टेम्पुआं में ना जावां, वार हो जाएगी। बाइक नहीं जब करना है। हाँ, तो बाइक पे चलांगे। हाँ, और भाई ने कह दिए, मैं कहा, भाई, मुझे ना वो छो में आ जाएगा, मैं कहा, मेरे तो बता के ना जाओ। ना, ना, बता के। ए माँ, नलके आगे, ले मैं मोटर चला दूँ सूं। चला दे बेटी। कितनी चिंता करे छोरी ने। छोरी ना हाँ। कितनी चिंता रहो हर बात, सारे दिन रोवा पड़ेगा। 2 दिन रहेगी, फेर फोन आ जा बटेऊ का, आ जाऊं के। ल्या दी बेबे ने सोहनी सोहनी चीज जो मंगाओ ना, वो खाण ने ल्या दी। तरबूज ले आइए, थोड़े से आम ले आइए, आड़ू आड़ू ले आइए। हैं, हरी सब्जी ले आइए बनाना। ठीक है। और भाण भाई खूब मन लगा के रहो यार, इसका तो दिमाग के बेरा ने किसा हो रहा है, बन्नो का तो। इसका कोना समझवाऊं माँ। वो छोरा ने भी जोर जोर की बोल रही थी, भीतर में गई जब तो चुप हो गए दोनों जने। अच्छा। देखी तो न्यू थी भाई, अच्छा घर की सै, अच्छी म्हारी सेवा करेगी, आए गए की रखेगी तो सब ने मुंह मंगा ले सै। ले आओ, तकड़ा घर की बन्नो। जब तो तेरा ही नो हो रही थी, मतलब तगड़े घर की चाहिए, ऊंचे घर की चाहिए। कोई बात नहीं बेटा, मैं तो भूल के भी ना करूँ, ऊंचा घर में तेरा करूंगी, मैं तो गरीब घर की ले आऊंगी। माँ, मेरे तो इसी ला भी मत दिए। हाँ, मैं तो काम करने वाली ले आऊंगी। ना करना जाना है। हैं? जब ये ब्याह रही, इसने कदे नु तंग ता मुंह तक नहीं बोलना है। हाँ। नु पढ़ने गाल लगी। अगर जानू या दूसरे किसे रंग का है वो ब्लाउज, मन तन्नू भी ना बेरा ही। भाभी, नहीं। क्या क्या लाग रही है? क्या कहना डिम्पल, ब्लाउज सिमूंगी, गिट्टी देखूं थी, क्या हो गया? ना होया तो किमे कोन भाभी, मैं तो न्यू कहूँ थी, ले घर का काम तो मैं कर लूंगी आ रही हूँ इतने, और बाकी माँ संभाले ले सारा घर ने। तो हाँ, भाभी। हाँ, सारा घर है तेरी माँ ने संभाल रख्या है। मन्ने तो खाट पे बैठी ने रोटी पकड़ावा है। दिखा कोनी, तेरे घर में आए पीछे क्यूकर मोटी होती आऊँ हूँ। मैं न्यू ना कहती भाभी, देख खावा पीवा की ध्यान रखेगी तो तेरी देही का लागेगा, पर आया गया की इज्जत तो करनी सीख ले। मन्ने किसका जूते मार दिए बेबे? फिर जूते तो ना मारे, आयाड़ा तो बोला तो कोनी तू मुंह ते राजी। के बात, तू भीतर आई जब राम रामी ना करी, अक हाल चाल ना बूझे? ले मैं तो भीतर चाल का आगी तो तन्ने राम राम कर ली, वो भी तो आ रहा था मेरे गेल, तन्ने उससे तो किमे ना कही, बेबे, ठीक सो के ना सो। के तो फिर नू कह दो भाभी, अगर तुम्हारे घर में कोई भी रिश्तेदार आओ ना तो उसके पाया में पड़ जाया कर, पाँ धो के पिया कर उनके, या बात है के? ना भाभी, मैं नू थोड़ी न कहूँ हूँ, पाया में धोखा, मैं तो नू कहूँ आके राम राम कर ले, घर बीत की बूझ ले, तो राजी हो जा। घर बीत की के बूझूं, और बटेऊ गेल्या के बतलाऊं, बस तेरे तो बूझ ली ठीक से, तेरे हालचाल ठीक तो मतलब उसके भी ठीक। भाभी देख, घर में कलेश हो ना, उस घर की बरकत खो जाया करे, बस तू राजी रहा कर। डिम्पल, मैं कोई कलेश ना करती, या तेरी माँ और तेरा भाई ये जानबूझ के सींग फंसावे हैं ना। मेरे पे जो काम बने ना, वो अपना काम करके मैं आराम से अपने कमरे में जाके सो जाऊँ। भाभी, तू ढंग से बोलेगी तो वह क्यों स्यामी बोलेंगी? ये तो मैं उनका बुड़के भरूं के डिम्पल, किसी बात करने लाग रही है? पर बेबे एक बात बता दूं, तेरा तो खून का रिश्ता है उनकी गैल्या, सगे हैं तेरे, जब तने मेर होगी, मेरी मेर क्यों लेगी? भाभी, मैं तो तेरी भी मेर ले लूं, पर मेर आले काम तो करे। एक तो नू सोचनी चाहिए तेरे भाई ने, अक एक तो मैं इतना बड्डा अपना घर बार छोड़ के उरा आके पड़ गई और बसा रही उसके ढूंढने, ना 2 मिनट में चलती बनूं और मेरे बाप के ऊपर बोझ कोनी मैं, दूसरा ब्याह देर सुथरी ढाल और ब्याह है। तो भाभी, एक बात बता, किसे घर का ब्योंत हो नौकर रखण का, किसे का ना? तो नौकर ना रखो तो घर में इतने माणस रहे, मिलजुल के तो काम कर सको हो। मैं भी तो किसे घर की बहू सूं, मैं भी करूँ हूँ काम। डिम्पल, तो तेरी तो उरा भी रह रह माटी होईड़ी है, सारा काम करया करती तू घर का। आदत से बेबे तन्ने तो, मन्ने तो आदत कोनी। तो आदत तो पड़ जाएगी, करेगी तो। फिर धीरे धीरे पड़ेगी ना। इनने तो एकदम तई मैं 30-35 साल की बना दी। अक या तो सारा घर संभालो, ना संभाला मेरे पे बेबे। ले, घर संभालने ने के करना था? घर के चार तो काम है, कासन मांज लिए, रोटी बना ली, कपड़े धो लिए, झाड़ू पोछा कर लिया, उसमें इसका जोर पड़ गया। हाँ, मैं कर दिया था वो काम तो मैंने। बस सुरेश। हाँ ठीक है, बाकी मैं शाम ने रिपोर्ट बनवा कर भेज दूँगा। हाँ, सर ने कह दी। ठीक। भाई, फोन में लग गया होगा क्या? घर का ना भी देख ले। भाई, घर का नहीं देखा, जब भी तो काम की बात करूँ था। क्या हो गया? मैं घर तै आया था। हाँ। और वो भाभी डिम्पल ने सुनाने लग रही थी। डिम्पल ने सुनावती? डिम्पल ने क्या सुनावती? डिम्पल तो उस तै कह थी, काम कुम कर लिया कर छोटा मोटा। हाँ। पर वो तो उसके गले गल गी। भाई। बस 5-7 दिन आ रही है, अक वो कलेश ना होवे, राजी रह ले। भाई, तेरी भाभी ने तो ना खून पी लिया जमा। पहले तो अपना अपने गेल लगे रखा करदी, ये वो छोरी भी ना सुहांदी उसने, उसके भी गेल लाग गई। आदमी का ना मानू हूँ, होया करे पीसा का घमंड, पर इतना भी नहीं होना चाहिए जितना या कर रही है। भाई, घमंड घमंड नहीं, जब भाभी का बस चला ना, वो तो बेबे पे हाथ भी उठा दे। ठाण ते की नौबत आ ली। हाँ, इसी बात हो रही है भाई घर में। कोई ना, मैं देखूँ आज उसने जाके, ठीक। मैं तारूंगा उसका घमंड। घणी बड्डी हो रही के तू? वो छोरी तो उल्टी सुल्टी कुकर बोली है। आज तो मेरा हाथ लगा दिया है, आइंदा हाथ ना लगादिए, अपनी औकात में रह के बात करिए। हाथ कोनी, जी तै भी मार दूंगा तने मैं। के सै रे? जी तै मार, अपनी माँ ने और अपनी बहन ने, आई बात समझ में? फालतू मत ना बोले। आंगली निकाल के बात कर मेरे पे। नौकर कोनी तेरी। अरे क्यों भाभी, हाथ छोड़ मेरा। भाभी। नौकर कोन तो मालकिन भी कोनी इस घर की तू। वजह तो और मालकिन हूँ मैं तो। मालकिन होगी अपने बाप के घर की। घर में बड़ी थी। सारा घर भर दिया। रहन दे, तेरी वजह तो लाग रहे सारे काम। अरे तो 1% भी ना डटू इस घर में, किम्मे भी हो जाओ चाहे। काल जांदी जा। भाई, के जरूरत थी हाथ ठाण की? क्यों? सुने जाऊं उसकी, मेरे तक ठीक था, आज तेरे ते सुनाई उसने। के हो गया, तो घस गए के हम? काल ना हाथ भी ठाओगी तेरे ऊपर वा, और माँ के ऊपर ठाओगी, के जीना फिर मेरा? फिर ठीक सै भाई, पड़ोसियां ने तमाशे क्यों दिखाया करो तुम? घर का नाश हो जाएगा ना बेटा। होण दे माँ, होण दे माँ। इसा मने बसाणा भी कोनी। हैं? भाई, पड़ोसी न्यू कहेंगे, देख, भाण आई थी और भाई का घर उजाड़ के पड़ोसियां नू ना दिखती, अक या के कर रही है? तो वे अपने थोड़ी ना जो समझेंगे, वे तो बुराई पकड़े है ना। हाँ, तो बुराई पकड़न दे, मन्ने पड़ोसियां तै मतलब कोनी, मन्ने मेरा घर परिवार तै मतलब है। अरे बेटा, समाई कर ले रे। माँ, कई साल हो गए मन्ने समाई करते करते, इस समाई का ही तो यो नतीजा है। गई, देखो कै दिन राख लेंगे माँ बाप। अरे मैं बड़न भी कोन दूं इस घर में। क्यों ना बड़न दे? बात करन लाग रहा है। हैं, उसका के घर कोन्या? आपका घर खो लेगा तू? आपका घर आ तो गई वा, घर तो यो मेरा है। घेर बनाण हो रही थी इस घर का। भाई न्यू ना करया करे, अर प्यार तै समझा देता, मारण की के जरूरत थी? प्यार तै समझण आली लागे है तन्ने वा। कितने दिन तो तन्ने होगी देखदी ने। फिर भाई के हो गया, तू तो आदमी सै, किसे ढाल समझा दे। एक बार देख ले सुन भाई के लिए कि माँ, ये जोड़े मन्ने तो हाथ, अगर तन्ने इतनी मेर है ना, तू देख आ। बुढ़ा ले। मन्ने कोन बुढ़ाणी, आओ चाहे ना आओ। भाई, तन्ने तो मेरे मुंह पर कालख पोत दी। सब न्यू कहेंगे, अक नणद आई थी, भाभी घर तै कढवा दी। बेबे, कहण ने कोई किमे कोन कह, सबने बेरा उसके चलत्तरां का, जिसे वा करे है। ठीक सै भाई, मैं तो तेरे आगे हाथ जोड़ सकूं हूँ, अक मना के ले आइए, घणे दिन पीहर में उसकी भी पार ना पड़ेगी। बेबे, हाथ तो मैं जोड़ूं थारे आगे, आज तो मेरे तै कह दी उसते ल्याण की, आगे तै कोई सा मेरे तै कह ना दियो। देखो कितने एक दिन पीहर तै पार बस जाएगी उसकी। माँ, डिम्पल, भाभी रोंती जाण लाग रही है। गई तो गई, पकड़ ले रे, तने इतनी मेर आवे तो। बुढ़ा के कोन ले? बुढ़ा के माँ, मन्ने के बेरा के बात हो रही है। अरे तो कह तो देता भाभी, के बात होगी, घर ने चाल। इसकी सुनेगी, जणु सबकी सुणदी आई है वा तो। भाई रूस के चली गई, के करां? तन्ने कही थी यार, कुछ तो उल्टा कुछ मत बोलिए, तब मैं के करना बोलूं था? हाँ, थम तो बस बहाना ले लेके पीछे पड़ जाओ मेरे, कुछ मत बोलो, ये भाई ने देख ले, तेरी गलती कोनी, ठीक है, तू अपना आप पर मत लेवे। तेरा तो बस बहाना पा गया उसने। कोई बात ना भाई, अरे तम उरे लड़ते रहोगे, एक बार देख तो ले किन्ना ना सै। माँ, तू मेरा दिमाग ना खराब करे, भीतर ले जा विक्की माँ ने। तेरे तो वाह वाह दिखण लाग रही, नू ना दिखदी, अक घर में के कहानी बन रही है, सिर्फ एक लुगाई की वजह तै। भाई कोई बात ना, ठंडा दिमाग हो जाए ना, जद फोन कर लिए, आ जाएगी वापस। बेबे, कम तै कम तू तो समझ ले, अक उसने के ते के कर राख्या, के घर होया करता अपना, कितने मिलजुल के रह करते, हंसी खुशी, कितने सारे राजी राजी रहा करते। तो भाई मैं समझूं, जब तो तन्ने समझाऊं हूँ, न्यू क्यों करण लाग रहा तू? उसमें अर तेरे में फिर फर्क के रह जाएगा? तू न्यू बता, कितने एक दिन नीची खींचूं मैं? जब तेरे गेल है, बटेऊ और नू करे, कै दिन बर्दाश्त कर लेगी तू? भाई, जिस घर में रहना पड़े, उड़े बर्दाश्त भी करना पड़ेगा। हाँ, तो या चीज उसने भी समझनी चाहिए ना, अक मन्ने आड़े रहना है, क्यां कमी छोड़न लाग रहा हूँ। बस भाई, वो तो धन की लाग रही सै, मेरे तो बाप का नौकर सै, आगे आगे काम करे है, मन्ने काम ना करना पड़े। ये दिन भी आ जाएंगे, पर उसका सब्र तो कोन्या। एक बात बताऊं, काम करण तै आदमी माड़ा ना होया करता, सारी दुनिया करे है। जब वा काम करण तै माड़ी हो है ना, तो अपना माँ बाप का घरा बैठ के देखो, कै एक साल खा लेगी। ठीक सै भाई, इन बातां ने छोड़, चाल भीतर, देख पड़ोसी सुणदे होंगे के कलेश माच रहे हैं। पड़ोसियां तो रोज का दिखण लाग रहा है, जिसी इनका आ रही है। डिम्पल, ए के करे है बेटी? के करूँ थी माँ, भीतर बैठी थी, बोल, के कह थी? के कहूँ थी, वो कहूँ थी, बेटे का फोन फान आया सै के? हाँ, आया था, आने की कहवै था, के बात? तू के चाह, मैं भी चली जाऊँ? मन्ने कुछ और रखा जिक्रा ना करिए बेटी और। मन्ने तो किमे जिक्रा जाकरा ना करया, अर माँ भाई ने बता दी, ठीक है, जाता आवे। बता, बता दी के? तने बेरा उसने गुस्सा तो आए जा है, मुंह माई वो बोल दे है। जब तक कहूँ तू भी इसी सै अर तने जाम भी इसा ए दिया। ठीक है, वो बहू ने टिकण नहीं दियो, थम भी नहीं चलाई। आए मन्ने किसा जाम दिया, दुनिया जामे जिसे मैं जामे, मैं के चाइना तै ल्याई सूं ना। हाँ, इसी बात कर दे सै। इब तू मजाक कर ले, तन्ने मजाक भावै है, पड़ोसी मजे लेवेंगे थारे, और बहू बैठी पीहर। फिर मैं के करूँ, मन्ने तो ना काढ़ी वा। फिर तन्ने ना काढ़ी तो तू रोक तो सकै थी, अर कह देती उ भाई ने, अक बेटा कोई ना फोन मिला दे, मैं बात कर लूंगी उनके घर का, तै भेज देंगे। के भेज देंगे? आवे सीखी पढ़ी सै। ए माँ, मन्ने तो नू लागे यो घर तेरा कोनी, तू तो पड़ोसियां की जुरव है, संभाल दिए कोनी घर ने। समझ तै बाहर हो रहा, मैं तो बेरा कोनी। हाँ, तो वाए तो कहूँ, तेरा कौन सी चाबी भर रही मेरे नाम की उस बहू का? तू म्हारी भी मत ना सुनिए, अपनी ये गीत गाई जा। ये तो सुणन लाग रही, तम सबे मन्ने लाग जाओ कहण, अक मैं ए बणाई सूं सुणन की। के सुणे है माँ तू? अर सुण भी ले तो कुण सी गौर कर ले है। अर सुण मेरी बात ध्यान तै, आ जाएगा मिल के चल्या जाएगा, मैं ना जाऊंगी बे, भाभी आ लेगी ना जब जाऊंगी मैं। ठीक सै, तू जिस तरह तेरा काम को जी जाणा कर। हाँ तो ठीक सै, आवे ना जद नू कह दिए, नू कह बेटा इब ना खंदावां, थोड़े दिन और रुक जाण दे, कदे नू कह दे कि या ना जाती। कह दूंगी। कह दूंगी। और भाई ने भी समझाया कर, थोड़ा गुस्सा कम करे, घर बसाणा उसने। इब देख सुन्नी बैठी रहेगी। और मैं न्यू कहूँ जो पंखा ना चालदा, इन्वर्टर का कनेक्शन कोनी, तो उरे क्यों बैठी है तू? भीतर चाल। बाहर बैठ जाओ तो नू मेरे धोरे कोई आके बैठ जाएगी, फिर नू कदे घर की बात करण लाग गई कि मैं मुंह तै लिकड़ जा, मैं तो बाहर भी लिकड़न की चोर कर दी। तो भीतर कहूँ मैं, भीतर चाल, मैं तन्ने नू ना कहती तू गली की हवा खा ले। चली जाऊंगी भीतर, आड़े भी ना सुहांदी। बेरा ना किसी सै या माँ, वो बाबू गाम में जाके बैठ गया, उसने पंचायत तै फुर्सत कोनी, इस तै घर ना संभलता। भाई, तेरे भी समझ में ना आवे ना? मेरे के समझ में आओगी, ये लाइट जानी मेरे हाथ में है? मैं लाइट की बात ना करती, तेरी बहू की बात करूँ सूं, वा भी तो जा रही सै। मैं तो छक लिया थारे तै, एक हफ्ता होगा मन्ने थारी ये बात सुनते सुनते। भाई छक लिया तो जाओ मेरे सासरे। हाँ सच्ची, माई साली तो आपां भूल ए गए। जाओ बन गया। इसकी भी तैयारी त्यूरी कर दे माँ, कई दिन हो गए। मेरी तैयारी पाछे करिए, पहले भाभी ने लेने की तैयारी कर ले। मैं थारे तै उस दिन भी नाट्या था ने, अक मैं कोन्या जाऊं, बार बार का के राग लगा रख्या यो। मन्ने फोन मिलाया था पर फोन उठाया कोनी उनने, और तू जाके ना बात कर ले। हाँ, यो ही तो घमंड है ना उनके, बड्डा बाप की औलाद सै वा, क्यां नै ठावैं थे फोन? फिर तू तो छोटा बाप का ना बने ना, जा चल्या जा। आदमी कितनी का अपनी बेइज्जती करवावे। कि तू न्यू बता, बाबू आवेगा, बूझेगा, अक बहू कित सै, फिर के कहेगा? अक मन्ने थप्पड़ मारा, घर तै काढ दी। कोई बात कोनी, बाबू ने मैं आप समझा दूंगा। अर यो देख, इस तै भी कह ली मैं तो कई बार, अक तू ही चल्या जा। जाके तो दिखाओ, टांग नहीं तोड़ दूं इसकी भी। तू भी ना जावे, उसने भी ना जाण दे, तू बड़ा ठाडा होया। फोन ताई अगले ठांदे कोनी, बोले जावा, जावा। ए माँ, तू घर की बड्डी सै, ढंग की सिखा इन्ने, बेरा ना तेरे ही क्यां की मरोड़ सै। बेबे, माँ के तो सही समझ में आ रही है, जिस दिन तै वा गई है ना, घर में देख, कीड़ी तई का खुड़का भी होवे है, अपना सुख तै बनावां और सुख तै खावां हां। अच्छा, आगे किम्मे ना चाहिए के? हैं? के बनाओ सै? भाभी थी, कम तै कम बाहर तै होटल तै खा। इसने कती ए शर्म ना आती। चिकना मुंह होया तो तेरा ना, भाभी देवर बड़े पत्ते चाट्या करते। सै ना कुत्ता, बच्या कुच्या बांडा होगा इसका तो। आदत पड़ रही है वे, नू कोनी अक किमे काम ए सीख लूं। तेरे जैसी आदत तो ना पड़ती। अच्छा, किसी आदत है? हाथ ठा दिया तन्ने उस पर। तो तू पां पकड़ लेता, किसने रोक्या? तन्ने तो गली में मिली भी तो थी। बेरा ही ना लगे कि ये बात हो रही है। हाँ, बूझ लेता, तेरी तो लाडली भाभी थी ना। चमचा था पूरा। ओ क्यों भाई। चमचा तो आपे बनेगा, सब किमे दिया करती। ठीक सै भाई, कोई बात ना, अर घणी है ना। मेरा ख्याल से तो कौन है? हाँ, बस तो। एक काम करो। आजा प्रिया। माँ, राम राम। राम राम जी। ठीक सै, ठीक सै। माँ, प्रिया का फोन आया था मेरे धोरे, अर इसने आपकी सारी गलती मान ली। या पैर ठा के इस घर तै चली गई थी ना। ठीक सै बेटा, गलती हो ही जाया करे बालकां पर। इब भी आ गई अपना घर, इब भी ठीक सै। ना, ना माँ, इब भी इसमें इसकी कोई ना कोई चाल पाओगी। नू तो सुधरण आला में सै ए कोनी है। अरे भाई, तू सुधर गया के? इब तो चुप हो जा। ओए, तन्ने इतनी सूधी लगा ली या। तो सूधी तो सै मेरी भाभी, कोई बात ना, छोड़, मैं कह दी। और अपने तो अपना ने कह ही दिया करे। इब भी किमे न किमे लेण आई होगी, सामान सुमान लेण आई क्या थारा घर का, जो तेरा बाप ने दिया था? किमे ना लेण आई, मेरे बाप ने तो खुद धक्के मार दिए मेरे। हाँ माँ, मैं उड़ै गई, दो चार दिन तो भाई भाभियां ने राजी राखी, और फिर घर तै काढ दी मैं। बस, इब ना रो, इब भी तो तेरा अक्ल किमे तो लागी, भाई भाभियां की। चोखा बेटा, रो ना इब तू, अपना घर आ गया, अक्ल आ गई तेरे में, इतना बहुत सै। माँ, इसके किमे अकल उकल कोनी आई। अर रही बात माफ करण की, कुकर माफ कर दूं इसने मैं? इसने मेरी माँ बाप की, तेरी अर बटेऊ लग की बेइज्जती करी। अरे भाई, के बात होगी फेर? ये माफी मांगण लाग रही है। या तो काल ने गला काट के नू कह देगी कि मेरे पे गलती होगी। मैं पायां पड़न ने भी तैयार हूँ, पग पकड़ के माफी मांग लूंगी, पर मन्ने माफ कर दो। अरे एक बात बता भाई, या रोण लाग रही, इसके आंसू झूठे सैं के? हैं? ये ना सुरेश, दिखते? इतनी गर्मी तै घर कोन बसै भाई। ये भी रोला नहीं करेगा बेटा। माँ, मन्ने तो पहले भी कदे रोला कोन करया, हमेशा नीची खींची मन्ने, पर इसने हद लगा दी थी जमा। भाई, मेरी ना माने, तेरा जीजा की तो मानेगा, वो लेके भी आया सै इसने। और देख। देख लो जी, कदे काल ने फिर या वाए काम करे। इसने सारी गलती आपके उड़े कबूली है। आगे तै इसा कोई कदम कोनी उठावै जिस तै आपने नीची नाड़ करनी पड़े। ठीक सै जी, थम कहो हो तो मान लूँ, पर आगे तै जे अगर इसी कोई गलती कर दी। ना, मैं आगे तै इसी कोई गलती ना करूँ। अरे भाभी, देख, गलती मैं करी हो, वो चतुरी ना जाए। आगे तै तू ना डिम्पल, किसे चौथे दिन तेरा तो घर है, और आगे तो खूब आए जाइए। इब लग तो हमेशा मुंह सुजा के रखा करती तेरे ते, और आगे तो माँ धोरे भी ना बैठन दूँ, अपने धोरे बिठाए रखूंगी बस। बस तो तू राजी रहा कर, ये तेरा ही घर है, तन्ने ही संभालना है। हम तो दो चार दिन रुकांगे, पाछे चले जावांगे अपना। अर तैयार हो ली तू भी? ना जी, इबे ना जान देवां, इबे तो 5-7 दिन और रखूंगी। 4 दिन का नाम लेके ना आई थी, कितने दिन हो गए? ना फिर 5-7 दिन में किम्मे ना हो। ना बेटा, एक दो दिन रहने दे। ए माँ, मैं बताने लाग रही, सुन, मैं तो तेरी बाट देखूं, तू आ गई ना, तू मन्ने भी जान दे। फिर मन्ने भी तो तेरी गेल रहना है डिम्पल, ढंग तै तो आपने कदे रह के ना देख्या। ननदोई जी, 4-5 दिन और छोड़ दो बस, 4-5 दिन पाछे पक्का भेज देंगे। देख लो सुरेश। कोई ना, मैं छोड़ आऊंगा जी। चलो, वाह। मुश्किल तै घर में वो खुशी का हाँ, खुशी का माहौल है। ठीक बात है। ये दोनों मिलजुल के रहेंगे। आप बैठो, मैं चाय बना ल्याऊं सब खातिर। ना, तू बैठ, मैं बना के ल्याऊं। कोई ना, उड़े बतला भी लियो कट्ठी दोनों जणी। देख ले, ये बापे का मेरी बन गई है, मैं जाऊँ भाई। ठीक हो गया सुरेश, सारे काम भगवान ने बढ़िया कर दिए। या तो मैं माँ तै पहले ही कहा करता जी। और इतनी गर्मी ना ठाया कर, तेरे में भी कमी सै। न्यू बताओ, चलो मेरे तक ठीक थी, पर मेरी बात, जा माँ तू भी। और